छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। बात करबो बिलासपुर जिला के रतनपुर क्षेत्र के। देश के अलग-अलग प्रांत के पहनावा अउ बोली भाखा, खान-पान के एक अलग ही पहचान हे, जेमा छत्तीसगढ़ी बोली भाखा के संगे संग छत्तीसगढ़ के व्यंजन के स्वाद के दीवाना भला कोन नइ हे। हालांकि अब आज के बेरा म व्यस्तता अउ आधुनिकता के चलत रोज ए पकवान के मजा तो नइ लिए जा सकय, जेकर चलते आजकल बड़े-बड़े शहर मन म पारंपरिक छत्तीसगढ़ी पकवान के होटल घलो खुल गए हे। यही सदियों पुराना खान-पान के परंपरा ला जीवित रखे के खातिर रतनपुर म एक छत्तीसगढ़ी व्यंजन मेला आयोजित करे गए रहिस, जेमा किसिम-किसिम के छत्तीसगढ़ी व्यंजन देखे बर मिलिस। छत्तीसगढ़ सरयू पारिण ब्राह्मण समाज रतनपुर के माई लोगन मन के द्वारा भीम चौक स्थित शासकीय बालक प्राथमिक शाला परिसर म एक भव्य पारंपरिक छत्तीसगढ़ी व्यंजन मेला आयोजित करे गए रहिस। ए मेला के प्रमुख उद्देश्य हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी ला बढ़ावा देहे के संगे संग आने वाला पीढ़ी के मन म छत्तीसगढ़ी पकवान के स्वाद के जादू जगाना रहिस। इसलिए एक बार पुनः आप सभी से अनुरोध, ज्यादा से ज्यादा आज स्टील के डब्बा रखे हुए हैं, आप छत्तीसगढ़ी कलेवा बना के लोगन मन ला ये सब दे के, अंगाकर, देहरौरी, कुसमी, ये सब ला बना के अपन अपन लइका मन ला खवावन। काबर आजकल के लइका मन तो भई चाउमीन अउ पिज्जा, एही म ओमन ला ध्यान हो गए हे। ओमन के ध्यान ला फिर अपन ओर छत्तीसगढ़ के तरफ, छत्तीसगढ़ के रहइया हमन अपन लइका मन ला वही स्वाद ला हमन फेर सिखान। एकर सेती छत्तीसगढ़ के कलेवा के प्रचार प्रसार करे बर आज हमन छत्तीसगढ़ी कलेवा कार्यक्रम रखे रहे। छत्तीसगढ़ी व्यंजन मेला का आयोजन किया गया है। इसमें बहुत सारे छत्तीसगढ़ी व्यंजन, चौसेला है, खजाना है, खाजा है, चकली है, पोसरा है, बहुत सारे, ये कुसली है, ये सब बनाया गया है और बहुत ही अच्छा, मतलब स्वादिष्ट तो है ही, और ये महिलाओं के लिए बहुत ज़्यादा, मतलब उनके आत्मविश्वास को बढ़ाने वाला ये आयोजन है। उनको मंच मिलता है। महिलाओं के लिए ये बहुत ज़रूरी भी है। आज के समय को देखा जाए तो महिलाओं को आगे लाने के लिए इस तरह के जो प्रयास किए जा रहे हैं, बहुत ही सराहनीय है और इसके लिए मैं पूरे समाज को बहुत बहुत बधाई देती हूँ, शुभकामनाएं देती हूँ। इहाँ ना छत्तीसगढ़ म बाहरी व्यंजन ला भारी पसंद करथे, इहाँ के ला देहाती समझ के निनासत रहिन हे। तो आज विधानसभा म हमर नया मुख्यमंत्री जेन आए हे भूपेश बघेल जी, विधानसभा म सब यही जेवन कलेवा खात हे, सब पहुना मन ला यही खवात हे। दहरोरी हे, पपची हे, पिड़िया हे, बिड़िया हे, पूरन वाले लड्डू हे, खाजा हे, बरा, बबरा, सोहारी, चौसेला, फरा। त एमा का हे ना, हमर जो छत्तीसगढ़ के बहिनी मन हे, तेन मन ला काम मिलही, उद्योग छोटे मोटे अपन लगाए सकही घर म बैठ के, एकर अच्छा काम धंधा चले सकही। ये बहुत